din mea jana manando parliament সংবিধানের স্বীকৃতি মেনা এটা যেরকম মতর করা আমি তো সান্তার ভিতরে বিকুল সিনে বাক্কা নিয়ে যেটা এই সান্তারের ক্ষেত্রে সন্তান ধরে আর 3 দিন একটা হয় না এখন আপনার রাজা তো বাংলাতে রোকাতে মানে যাওয়া ওনাদেরকে জানা পারেন ভাই সেরায়া বাহ দাদা বাহ আবেলে কা শিক্ষিত বাননি কদিকে তাই জানা পারেন পার্লামেন্ট সংবিধানে আদৌ হবে জানা পারেন তো বহরে দিব্যকে তো হতাইয়া সোনা খাইলে সব বেঁচে তো হতাইয়া আরে কামে বাংলাদেশ না লাগতি হবে না মেরা দিয়া দাদা লাগতি তো মেরা গয়া মেখান জানা পারেন বাংসেরা কতে এটা আরাম সেরে রেখে মেনা देश दिसम दारन में गोटा दिसम दारन में मेखान जाना माना रोर तो आलम खेलिया और पंडित रुपये बोल मुई नहीं कदा ऑल मिना तमा रोर मिना तमा और मिना तमा आम हो मिनाम ओले मार ले रे रोरे मार ले रे धरो में मार ले रे आम हो बतवा दादा এই ভাবিতে সান্তারা ধরম মে ছটিয়ে দাঁড়ায়ও কেন ভালে দাঁড়িয়ে কেদা দাদা ভালে দাঁড়িয়ে কেদা মেখান সানাম সান্তার জমিত কতে ধরম গোটা গোটা কতে ধরম দলে ছটিয়ে দুনিয়া ভাবিনে হাজার হাজার সান্তার খ্রিস্টান ধরম লে বজরা ধরম গরম তো লেলা দুয়া সারি সামনা ধরম তো সংবিধানে বানাবিনে তা হাত বুঝবা আর খ্রিস্টান ধরম লিয়া ওরিও দাতে তো ভাই জানে খ্রিস্টান ধর্ম को मना बताओ दा मैं क्या ख्रिस्टान धर्म मनाओ कते आजा सा नो दबाल नो तो सावतारे बिटन कौन संस्कार करा मीन बिटन बिसुमरे ख्रिस्टान धर्म ते हर पेरेक मिना कोआ ओना बिसुमरे की हास्पिटल डॉक्टर बनू कोआ नो तो सातर विगत ना कार साजी करा আর বামড়ে জিত को मेहनत करा डॉक्टर आम्बेडकर संविधान में থেকে চেঞ্জ के मानता है ना আর সংবিধান চাবালে খান এসটি को সান্তার बोचा আর এসটি को সালে খান সান্তার বনা রিহেই তো বনো দাদা রিহেই তো বনো রিহেই তো এ রিহেই তো বনে সে ভাঙ ওনা দই তো বজা এগো তারা কেন পঞ্চায়েত ভোট বাঁচাও রে आंदोलन ती कोई में गया आम सुन से कोई में गया जो कौन का सब ले छोमेर दाई चढ़ी लगे थोड़ूर होई लगती करा अभी की दाई लेकर तीर लगे तो तराई कर पंचायत सरकार रे की गुल लगती करा एंकन भाड़ा मांडी जुदी हरू तो मना दादा जीत कर ले में এই তো পঞ্চায়েত সমিতি রে জিত করে मैं बार करे ये की चुकुरे आई मैं वोट में ना कदा और उनको वोट नाम লাগিতে उन कुलेल हाट होय बातोर तिरे टाका चुकुरा কইবা টাকা না দরম ভাব টাকা না ভাবনা মানে খাই জিত করে লাগি মার দুইনি হিলি দে শিক্ষিত গিয়া জিত করে কতে প্রধান হই দাঁড়িয়া अमें जहाँ कुकमु में लेता और आप कुकमु सारे लेके तो इतने नहीं आ और अमेरा सागुन कुकमु तो सागुन तो रुक गया और कुकमु सारे होते लगी तेरेंगे अमें तो सानाम कागज पत्र को संटा करते आंदोलन सागे गाते को सोगे करते रोक पे चलावे अच्छा इन खंडो ऑफिस की चलावे अच्छा है बात जितकर मला तो आमा होतोरी आराम दिया आता হয় যদি ওট বাল কয় মামা যদিন বাড়াই না আর उनको जीवाती तो जाजूगी कोई एक सारी तको अब इतने दुलर से दुलर में आता मां दुलर चलो दुलर में मेरा की हिल गई मैं खड़ी ने बोतल आवाज ने दुलर सगई पाले
তাহলে অনল রিভিল না করে লই সদর লেখা হিরিং বাসিরতায়া আর মালা কাতে কে তাহিন খান আদবান দিল কাতে চলো কাতে কহ কাতে আমার কামে লাগিতে উসেরা বলো সারাকে সান্তাল খাতারে হয় খান্ড দাঁড়াই কেন মাননি ভাইকে তুমি কেন পেট পেটকে সাঁতা হারি জানি ভালো টোক কেন আরো সান্তাল আদি হয়ে তো ভালো আর না জানিতে তাই সান্তাল বা করে সে গেলি জুলুক কেন সে গেলি তো জুলুক দিয়া বাবা অনল গয়া আর কই ভাঙা দেন ইংরেজদের কাজ খাই রে বাহু পঞ্চায়েত ঘর নীতি কই কাটছে পানি গেলে কাট কাটা পানি তো খানি যাবে না পানি তো মাননি মনে বেগারে ছেঙ্গেল সারে সামনে সুলুক সেদের সারা और तो जानी को आदिवासी मान करने को आदिवासी का देश की हद को खोजो करना उनको साथ वाला की शराब मान में जो भी तो हिल तबनो और सावधान मान में दहिन मां और जो भी तो कांदे हम दिलारे धर्म सिंह की दीवार नहीं दबना धर्म सिंह की दीवार जब बाबा धर्म सिंह की जामा से भाई जामा बिहुना होते तो ये बहुत तो बनो बहुत तो लो तुम बेटा जेदा से धर्म के संतर दिया दारे और पार्टी ने ऐलान के तो बेटा तेरी बाबा जाहिर कर हुने बाबा बेटा आपको संतर दो जाहिर करता है गुरु का कहते क्यों बेटा नहीं मिसे बाबा जाहिर कर को चेंज बिना बेटा कितने बेटा विवेक की ने मारंग गुरु जाहिर आयु हाथुड़ा बड़िलन का मारंग गुरु जाहिर आयु सुंदर से हाथुड़ा नकाया बेटा हाथुड़ा नकाया एकदम चुकरी दो मारंग गुरु जाहिर आयु मुगा गुरु का था दो हेरे दिया मुगा गुरु का था दसरी क्या बेटा पाहा सोरा रे अपने रे विश्व को हिलन का भीतर रे पोस्टर रे बेटा बाबा बेटा बता कर दो होकर ओरा बोला होकर किधर बोला बेटा हाथ के बच्चा भाई ना बेटा অনলা মা করে ধরম স্বীকৃতি বিধান ওখানে ফাঁসি মারলো ধরম স্বীকৃতি বিধান সমাজী মারবা বিধান নয় হলো কোনো মিলে কি বেটা আজ ঘরে তো ইনা এই পয়সা মুক্ত আদি বাবা আমার এই পয়সা মুক্ত না ঘরে তো ও ঘরে দে তো এই তো বাকি টাকা সব খরচ হবে पैसा करो तो कर हो ना भारत में लाउड़िया तो ही इन्हें क्या डाले कहते हैं इन माना बताओ ही तब हमारा कथा के माना बताओ ही खान आने तो ले इनो बार दिन बार আমার টাকা পয়সা করতে থেকে কি সুদিষ্ট জবাবদার কান্তবা মুগে বাড়ি দিতে না পুরান বাড়ি তো রাজারি এলাম না বিনো কি বলছি हम तो मान भी तो मान कर रहे हो हम तो मान भी तो तेरा मतलब में दान भी करा हमने खाना दे ले हम करेंगे हमने कैसे करा तुझे नाम की भाड़ू के नाक के बामनी का खान अब मैं तो वही बोल रही है अनाथ का तेरे बात कर तो हला कर ले होने गई और कहे आने वाले किया वहां के ये मुझे कथा पूरी कर ले रमजान वही वक्त में चैलेंज गया पाग पाग ठेंगे बड़े बहुत तुम कभी चाहे ऐसा घर तो भाई और अनल बेटा बहुत दिन चाहते दिन पैसा कोई
সরকার কোনদিন নাগারের টেকা জানান থেকে হয়েছে সিদ্ধি সাঁওতাল থেকে হয়েছে